तो भैया भोजपुरी इंडस्ट्री में आए दिन ना आए दिन बड़े बड़े कलाकार के जौन बा एल्बम रिलीज हो जाला, लेकिन पावर स्टार पवन सिंह के एल्बम खातिर इंतजार करे के पड़ेला। और काफ़ी दिन के इंतजार के बाद फाइनली पावर स्टार पवन सिंह के तरफ से एक गाना जौन बा ओकर टीजर रिलीज कर दिहल गइल बा, जौन की आशी म्यूजिक पर रिलीज भइल बा और उ गाना के नाम बा धनी हो सब धन। एक गाना में आप लोगों के पावर स्टार पवन सिंह और शिवानी सिंह के कमाल के आवाज़ सुने के मिली। और ई गाना के लिरिक्स के बात करी तो एक गाना के लिरिक्स जौन बा उ देले बानी आशुतोष तिवारी जी। जी हाँ, आशुतोष तिवारी जी, और म्यूजिक में बानी ऑल टाइम फेवरेट प्रियांशु सिंह। और ई गाना के अगर आप टीजर देखें तो टीजर से ही आप हिसाब लगा सकतनी कि पावर स्टार पवन सिंह के लेवल के हिसाब से जौन बा ये वीडियो के बनावल गइल बा। और ई गाना जल्द ही यही चैनल से आप लोगों के 6:30 पर शाम के देखे के मिली। ये गाना के टीजर से जौन हमरा मतलब कि वीडियो से एक्सपेक्टेशन रहला वो टाइप के मतलब वो लेवल पर तो ना उतरल हल, लेकिन फिर भी कहल जा सकल तो बा कि यहाँ पे काफ़ी बजट जौन बा एमे लगावल गइल बा और काफ़ी जौन बा अच्छा से जो है ई गाना के तैयार कइल गइल बा। गाना के लिरिक्स के अगर बात कइल जाओ तो वैसे जौन बा एक्सपेक्टेशन आप लगा सकतानी, काहे से कि लिरिक्स में जो नाम बा उ बा आशुतोष तिवारी जी के। तो ई गाना कैसन हुई आप लोग जो बा कमेंट में बताई। ई गाना जो है आजे रिलीज होता 6:30 पर, तो वो देखें। अगर आप पावर स्टार के फैन बनी तो ये चैनल के सब्सक्राइब करके और वीडियो को लाइक कर दें। ई टीजर जौन बा वो कमाल के टीजर बा, एक क्विक रिएक्शन जौन बा ई टीजर के देखला के बाद आप लोगों के हम देता नहीं, लेकिन वीडियो और थोड़ा अच्छा से जौन बा वो हो जाए। बाकी जब गाना रिलीज हुई तो फुल रिव्यू आप लोगों के यही चैनल पर मिल जाए, तो चैनल को सब्सक्राइब कर लें, वीडियो को लाइक कर दी। मिलल जाए अगला वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, वंदे मातरम।